जोहार संगवारी हो, स्वागत हे फिर से मोर नवा वीडियो में। संगवारी हो, कैसे हो? आशा करता हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, मोर यूट्यूब जो चैनल है ना, ओमा व्यू बहुत कम हो चुके हैं संगवारी हो। तो ज़्यादा से ज़्यादा मया दुलार देखावा मोर वीडियो में, नवा नवा चीज़ में लाए के कोशिश करता हूँ। डेली दिनचर्या वही दिखाता हूँ संगवारी हो, कुछ तो होवे नहीं। संगवारी हो, बने रहो, दिखाथन आप मन ला। ए डहर दाई भात खावत हे चाट चाट के। का साग वो है? बरबट्टी आलू। अउ? अउ भाजी। का भाजी? पटवा भाजी। पटवा भाजी दबावत देखत हव, पूरा खाली हो गे भात ह। ए डहर नोनी भात खावत हे। ओ दे, देख सकत हव। देख सकत हो संगवारी हो, तुषार अभी अपन बॉडी बनावत हे। ताकत आही ना बेटा, बॉडी बनही तोर। चल तो झुलना झूल, कमान, चालू। हाँ, झुलना झूल, अच्छा झूल, अच्छा से ऊपर करो, ऊपर। हाँ, बॉडी बनही ना। का बनही बेटा? का बनही? झुलना झूल बेटा, बॉडी बनही ना। का बनही? हाँ, बॉडी बनाना है। चलो झूलो। हाँ, देख सकथा, ये दे, एकर एक्सरसाइज है, खाना खात रहे हे, एक्सरसाइज करत हे। हैं? चिची कट रहे? वाह। वे डहर दाई बैठे हवय, घूम के आगे। कहाँ गे रहे दाई घूमे बर? ओ घर में गे रहे। काकर घर? मोर ससुर घर। अच्छा, अपन बड़े नाती घर गे रहिस हे, बुआ के लड़का रहिस हे तेकर घर। अब घूम के आगे, बैठे हे। ए नानचुन हे, खेलत हे। देखत हवे ला दौड़त दौड़त। ए बड़े लइका। हेलो दोस्तों बोलो। अब एक झन ए पढ़त हे, ये भी पढ़ाई करत हवे लइका ह, बड़े ह, देख सकत हव, एती बर पढ़ाई करत हवे। अब ये दे, छोटे लइका ल देख ले, कैसे करत तेला, पवाए बर ये दे। ए नीत, पवाए बर। अब ये डहर देख सकत हव, आज संडे हरे, एंजॉय करत घर में बैठ के पिक्चर देखत रहिस हे लैपटॉप में। चलिए, देखा तो मैं यहाँ सेट में काम करत हूँ। काम करत हूँ कहत, पता नहीं अब काय करत रहिस तेला ही जाने। देख सकत हव संगवारी हो, अभी शाम के के बजे हे, लगभग 6:15 हो चुके हे। तो चला संगवारी हो, बने रहा, मिलथन आप मन के ब्लॉग में। है काय के हे? खाना पीना के तैयारी चलत संगवारी हो, सिगड़ी दगा डरे हे, देख सकत हव आप मन, दगत हे, सिगड़ी दगत हे। अब ए डहर नोनी ह खाना बनाए के तैयारी करत हे। ये बंधी भाजी हरे, जेला पत्ता गोभी घलोक कहिथे। त आज रात कन के खाना में ही सब्जी बनही संगवारी हो, देख सकत हव, तैयारी चलत हवय। का देखत हव? का देखत हव? का देखत हव? हैं? मोबाइल देखत हव? ये हरे पत्ता गोभी, पहले उबाल देहन, ओकर बाद अभी बनही ये, जाने संगवारी हो। गुड मॉर्निंग संगवारी हो। और आज मैं ह दूसरा दिन करत हूँ ब्लॉग ला कंटिन्यू, और रात हो गइस त नहीं कर पाए रहे हूँ, और तेकर सेती आज स्टार्ट करत हूँ ब्लॉग ला कंटिन्यू। देख सकत हो संगवारी हो, दोपहर के समय है, लइका मन के रिसेस हो गए है, वो दे, देख सकत हो, सब लइका मन के रिसेस हो गए है। तो बने रहो संगवारी हो, मिलथन फिर। अउ अभी लाइन बनइया मन आए हे संगवारी हो, दिन भर लाइन नइ रिहिस रात कन के, तो वही मेर आए हव बताए बर कि अच्छा से बनाहूँ करके। बहुत परेशान थन संगवारी हो लाइन के मारे, तो ये भैया मन आए हे बनाए बर। चल मिलथन फिर। लाइन आगे ना। देख संगवारी हो, अब हो गए शाम, शाम के अभी 5 बजने वाला है। मोला आज लेट हो गए, मैं जात हूँ दुकान। देख सकते हो अभी चाय पियत हूँ, ओकर बाद अभी निकलहूँ तुरंत दुकान। बने रहो। अउ रोनहा रोनी त अभी खेलत हे। ओदे। काय? का? काय? खेलना, खेल। एती मोर दुकान जाए बर पानी बाटल भरत हे, पानी भरही, ओकर बाद में निकल दिन दुकान। त बने रहा, मिलथन दुकान में। दुकान आ गए संगवारी हो, देख सकत हो दुकान आ गए। और साफ सफाई घलो कर रहे हवं, नहीं दिखा रहा। तो कंप्यूटर ला चालू वालू करथन, कंप्यूटर ला चालू करथन संगवारी हो। चालू हो जा, सिम सिम, चालू हो जा, चालू हो जा। कुछ तो का जी, लैपटॉप ला भी चालू करथन। ये लैपटॉप। तो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो यहीं तक रखथन। अच्छा लगिस होही तो लाइक करो, सब्सक्राइब करो, सपोर्ट जरूर करो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद संगवारी हो, बाय बाय।